السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ۔ آپ سبھی ناظرین کا ایک بار پھر سے ہمارے یوٹیوب چینل ایجوکیشن جانکاری پر خیر مقدم کرتا ہوں، استقبال کرتا ہوں۔ آج کا یہ ویڈیو NCERT نوائے اردو سے ویڈیو نمبر 4 ہے۔ آج ہم جو پڑھیں گے غالب حضرت فراق مجروح سلطان پوری کو، اس کا آج سب سے پہلے ہم سوال جواب دیکھیں گے۔ آج کا جو سب سے پہلا سوال ہے، مرزا غالب کی ولادت کب اور کہاں ہوئی؟ پانی پت 1830 1797 آگرہ، 1799 لکھنؤ، 1827 آگرہ۔ تو ان کی پیدائش جو ہوئی تھی وہ ہوئی تھی 1797 کو، کہاں؟ آگرہ میں۔ کس کی؟ مرزا غالب کی۔ والد مرزا غالب کے جو والد کا نام تھا عبداللہ بیگ اور چچا جو تھے نصر اللہ بیگ۔ ان کی وفات کے بعد غالب کی پرورش کس نے کی تھی؟ چچی، خالہ، پھوپھی یا دادی؟ تو ان کی پرورش جو ہے چچا کے بعد، والد کے وفات کے بعد چچا عبداللہ بیگ نے کی، اور جب نصر اللہ بیگ نے کی، نصر اللہ بیگ کی جب وفات ہو گئی اس کے بعد ان کی دادی نے ان کی پرورش کی۔ جب 4 سال کے غالب تھے تو والد کو گولی لگنے سے ان کی وفات ہو گئی۔ جب 9 سال کے ہوئے تو چچا نصر اللہ بیگ کا بھی انتقال ہو گیا تھا۔ غالب کی شادی کتنے سال میں ہو گئی تھی؟ 17، 13، 16، 15۔ تو 13 سال میں ان کی شادی امراؤ بیگم سے ہو گئی تھی۔ غالب کی والدہ کا نام تھا کیا؟ عزت النساء بیگم، اب بی بی امراؤ بیگم۔ سوال نمبر 4 ہے، غالب جو ابتدا میں کیا تخلص کرتے تھے؟ خستہ، شیفتہ، غالب، اسد؟ تو غالب جو ہے ابتدا میں اسد نام سے تخلص کرتے تھے۔ جب پتہ چلا کہ اسد نام سے کوئی اور تخلص کرتا ہے تو اپنے آپ کو کیا نام ہے بڑپن ظاہر کرنے کے لیے اسد ختم کر کے غالب تخلص اختیار کر لیے۔ سوال نمبر 5 ہے، غالب کے اردو میں کل کتنے خطوط کے مجموعے ہیں؟ 5، 4، 2، 3۔ تو غالب کا جو اردو میں 2 ہے، اور دونوں کا نام ہے، ایک عود ہندی، دوسرا اردو معلیٰ۔ تقریباً 900 خطوں کا مجموعہ ہے۔ سوال نمبر 6 ہے، درد منت کشے دوا نہ ہوا، میں نہ اچھا ہوا برا نہ ہوا، مندرجہ بالا اشعار میں کون سی صنعت پائی جاتی ہے؟ تلمیح، استعارہ، تضاد یا تشبیہ؟ تو اس کا صحیح جواب آپ دیکھیں گے تو تضاد ہے۔ اب تضاد کس طرح ہے تو دیکھیں گے یہاں پہ اچھا، میں نہ اچھا، اچھا اور برا۔ اچھا اور برا کو آپ دیکھیں گے تو دونوں میں کیا فرق ہے؟ اچھا ضد ہے کن کی؟ برائی کی۔ تو اچھا اور برا، اس وجہ سے یہ تضاد پایا جاتا ہے۔ سوال نمبر 7 کو دیکھیں گے، حضرت موہانی کا اصل نام کیا تھا؟ سید اکرام حسن، سید حضرت علی، سید فضل الحسن، سید تفضل الحسن؟ تو حضرت موہانی کا اصل نام جو تھا سید فضل الحسن، اور یہ موہان اناؤ کے رہنے والے تھے، انہی کی وجہ سے موہانی لگا ہوا ہے۔ سوال نمبر 8 کو دیکھیں گے، حضرت موہانی کی پیدائش کب اور کہاں ہوئی؟ دلی 1880، جونپور 1878، اناؤ 1881، علی گڑھ 1882۔ تو اناؤ میں 1881 کو ان کی ولادت ہوئی تھی، کس کی؟ حضرت موہانی کی۔ اور وفات جو ہے 1951 میں فرنگی محل لکھنؤ میں ہوا تھا۔ کب؟ 1951 فرنگی محل لکھنؤ میں۔ حضرت موہانی نے BA کہاں سے پاس کیا تھا؟ جامعہ سے، علی گڑھ سے، بنارس سے یا دلی کالج سے؟ تو علی گڑھ سے انہوں نے BA پاس کیا تھا۔ جب یہ علی گڑھ گئے تھے تو ان کی شکل دیکھ کر کے وہاں کے طلباء نے ان کا مذاق اڑا کر کے خالہ جان خالہ جان کہا تھا، لیکن وہاں سے BA پاس کر کے مولانا حضرت موہانی بن کر کے نکلے۔ سوال نمبر ہے 10، حضرت نے کون سا ادبی رسالہ جاری کیا تھا؟ نیا ادب، اردو معلیٰ، دلگداز یا صبح نو؟ تو اردو معلیٰ نام سے انہوں نے ایک رسالہ جاری کیا تھا۔ ابھی آپ نے پڑھا کہ اردو معلیٰ خطوط کا مجموعہ کن کا تھا؟ غالب کا، لیکن اسی نام سے انہوں نے اردو معلیٰ کے نام سے حضرت موہانی نے ادبی رسالہ جاری کیا۔ اور یہ جو اردو معلیٰ ان کو انگریزوں نے ضبط کر لیا تھا، وہ اس لیے کہ اس میں انہوں نے ایک مضمون چھاپا تھا جس کا حضرت موہانی نے 1908 میں مصر میں انگریزوں کی تعلیمی پالیسی کے عنوان سے مضمون چھاپنے کی وجہ سے ہوئی تھی، کیونکہ حکومت نے اس مضمون کو باغیانہ قرار دیا اور انہیں جیل بھیج دیا تھا۔ کئی متعدد بار جیل بھی گئے تھے۔ اردو معلیٰ کے نام سے غالب کے خطوط کا ایک مجموعہ بھی اس رسالے کی ضمانت ضبط کر لی جو آپ کو بتا دیا گیا ہے۔ سوال ہے، مکمل آزادی کا نعرہ سب سے پہلے کس نے دیا؟ اقبال، ابوالکلام آزاد، حضرت موہانی یا جوش؟ تو ان کو جو ہے حضرت موہانی کا نام آتا ہے، جنہوں نے 1921 احمد آباد کانگریس کے سالانہ جلسے میں مکمل آزادی کی تجویز پیش کی تھی، اور اس موقع پر جو انہوں نے تقریر کی تھی اسی کے پاداش میں انہیں 6 سال کی سزا دی گئی اور تیسری بار جیل بھی گئے۔ گرفتاری 14 اپریل کو کانپور میں عمل میں آیا تھا۔ سوال نمبر 12 کو دیکھیں گے، حضرت نے پرانے شعراء کے ایک عمدہ انتخاب سخن کے نام سے کتنی جلدوں میں شائع کیا؟ 10، 5، 15، 14؟ تو انہوں نے انتخاب سخن کے نام سے 14 جلدوں میں ایک انتخاب سخن کے نام سے پرانے شعراء کا
किताब की शक्ल में इन्होंने पेश किया था। और इसके बारे में कहा जाता है कि इस इंतखाब के ज़रिए से कई ऐसे शुरा का कलाम महफूज हो गया और दूर दूर तक पहुंचा जो पर्दे गुमनामी में थे। तो बहुत बड़ा काम अंजाम दिया था। हसरत के उस्ताद जो थे वो थे नवाब असगर ख़ान नसीम के शागिर्द मुंशी अमीरुल्लाह तस्लीम। और नसीम जो किसके शागिर्द थे, वो मोमिन के थे। देखो, मोमिन के शागिर्द नसीम, नसीम के शागिर्द है अमीर, और अमीर के शागिर्द जो है वो है आपका हसरत मोहानी। तो इस शागिर्दी पर हसरत मोहानी को अपने आप के ऊपर बहुत ज़्यादा फ़ख्र था। सवाल नंबर 13 है, फ़िराक का असल नाम क्या था? रतन नाथ, मुंशी गोरख प्रसाद, दरगाह सहाय या रघुपति सहाय? तो फ़िराक का जो असल नाम था वो था रघुपति सहाय। फ़िराक का असल नाम क्या था? रघुपति सहाय। और मुंशी गोरख प्रसाद इनके वालिद का नाम था। फ़िराक की पैदाइश कब और कहाँ हुई? 1896 को गोरखपुर, 1870 को बनारस, 1880 को जौनपुर, 1896 को जौनपुर। तो 1896 को गोरखपुर में किन की पैदाइश हुई थी? फ़िराक गोरखपुरी के। 1896 को जौनपुर में किसकी पैदाइश हुई? रशीद अहमद सिद्दीक़ की। दोनों की पैदाइश 1896, एक कानपुर एक जौनपुर। सवाल नंबर 15 है, फ़िराक के वालिद मुंशी गोरख प्रसाद शायर थे, वो क्या तखल्लुस किया करते थे? अंदलीब, हज़ीन, गमगीन, इबरत। तो हज़ीन नहीं बल्कि इबरत वो तखल्लुस क्या करते थे। और अंदलीब किसके वालिद करते थे? तो मीर दर्द के वालिद ख्वाजा नासिर का जो तखल्लुस था वो अंदलीब था, और फ़िराक के वालिद का जो था वो था इबरत। फ़िराक किस यूनिवर्सिटी में अंग्रेज़ी के उस्ताद? अलीगढ़ यूनिवर्सिटी, जामिया मिल्लिया, बनारस यूनिवर्सिटी या इलाहाबाद यूनिवर्सिटी? इलाहाबाद यूनिवर्सिटी में अंग्रेज़ी के उस्ताद मुकर्रर हुए थे। एक शेर है, रोशन जमाल यार से अंजुमन तमाम, दहका हुआ है आतिशे गुल से चमन तमाम। मंदज़ा बाला शार किनका है? मीर, फ़िराक, दर्द, हसरत। तो ये हसरत का शेर है जो आपके निसाब में शामिल है। सवाल नंबर 18, इनमें से कौन सा शेरी मजमूआ फ़िराक का नहीं है? गुले नगमा, गज़लिस्तान, रूह कायनात, रूप या नगमे रूह? तो गुले नगमा भी है, गज़लिस्तान भी है, रूह कायनात भी है। रूह कायनात गलत है, रूह कायनात भी है, रूप भी है। नगमा रूह जो है ये फ़िराक का नहीं है। नगमा रूह आप बात करें तो ये नगमा रूह जो है अख्तर अंसारी का पहला शेरी मजमूआ है। इनके अलावा फ़िराक का जो और शेरी मजमूआ है उसमें गुलबांग, शबनमिस्तान और नगमे साज इनके अहम क्या नाम है शेरी मजमूए हैं। फ़िराक को ज्ञानपीठ अवार्ड कब और किस शेरी मजमूए पर मिला था? नगमे साज 1970, गुले नगमा 1969, रूप 1971, रूह कायनात 1980। तो इनको गुले नगमा के ऊपर 1969 में क्या मिला था? ज्ञानपीठ, जो उर्दू का सबसे बड़ा अवार्ड मिल रहा है। वो अब तक 4 अदबा को, उर्दू के 4 अदीबों को मिला है, जिसमें फ़िराक गोरखपुरी और कुर्रतुल ऐन हैदर, और उसके बाद जो नाम आता है सरदार जाफरी और शहरयार, इन चारों को क्या नाम है? ज्ञानपीठ अवार्ड मिला हुआ है, जिसमें सबसे पहले 1969 में किनको मिला हुआ है? तो फ़िराक गोरखपुरी को। सवाल नंबर 20 है, फ़िराक की वफ़ात 1982 को दिल्ली में हरकत क़ल्ब रुकने की वजह से हो गई थी। उनकी 2 तनकीदी किताबों का, इनमें 2 आपको मतलब चीज़ें मालूम हो जाएगी। तो इनकी वफ़ात कब हुई? 1982 को। कहाँ? दिल्ली में। और अब इन्होंने तनकीदी किताब भी लिखी, उनमें दोनों किताबों का नाम आप सही बताएंगे। अंदाज़े उर्दू की इश्किया शायरी, उर्दू शायरी पर नज़र अंदाज़े, उर्दू जदीद गज़ल, तंज़ियात व मज़हक़ात, इनमें से कोई नहीं। तो अंदाज़े और उर्दू की इश्किया शायरी ये दोनों तनकीदी किताब किन की है? फ़िराक गोरखपुरी की है। सवाल नंबर 21 है, सर में सौदा भी नहीं, दिल में तमन्ना भी नहीं, लेकिन इस तरह के मोहब्बत का भरोसा भी नहीं। मंदज़ा बाला अशार के खालिक कौन है? हसरत, मजरूह, नासिर, फ़िराक। तो फ़िराक गोरखपुरी का ये शेर जो आपके निसाब में शामिल है। सवाल नंबर 22 को देखेंगे, मजरूह सुल्तानपुरी का असल नाम बताएंगे। असरारुल हक, असरार हसन खान, असरार अहमद, इकराम हुसैन। तो असरारुल हक किनका नाम था? तो असरारुल हक मजाज का नाम था, और असरार हसन खान जो है ये मजरूह सुल्तानपुरी का नाम था। असरारुल हक किनका नाम था? तो मजाज का। मजरूह सुल्तानपुरी ने कौन सा पेशा इख्तियार किया था? वकालत, तिबावत, तिजारत, इनमें से कोई नहीं। तो मजरूह सुल्तानपुरी ने तिब की पढ़ाई करके तिबावत का पेशा इख्तियार किया था। कहाँ? लखनऊ से। इन्होंने इब्तिदाई तालीम घर पे की हासिल, और लखनऊ से तिब की सनद हासिल करके तिबावत का पेशा इख्तियार किया। लेकिन बचपन ही से शेर व शायरी से दिली लगाव था, वो तिबावत को छोड़कर सिर्फ शायरी करने लगे। बाद में वो मुंबई चले गए। उन्होंने फ़िल्मों के लिए गीत और बहुत सारे मकबूल
मकबूल और मशहूर गीत लिखे। उनका शेर पढ़ने का अंदाज़ अदबी हलकों में बहुत मकबूल रहा। सवाल नंबर 24 है, हम हैं मताए कूचे बाज़ार की तरह, उठती है हर निगाह ख़रीदार की तरह। मतलब बाला अशार के खालिक गालिब मजरू मजाज इकबाल। तो ये मजरू सुल्तानपुरी का आपके निसाब में शामिल गज़ल है। सवाल नंबर 25 है, इनमें मजरू के कौन से कलाम के मजमूए हैं? यानी इनमें कौन से कलाम के मजमूए जो है इनमें से दो गज़ल की निशानदेही करेंगे उन्हें। गज़ल और मशअल जहाँ, गज़ल की सरगुज़िश्त और गज़ल की तालीम, जदीद गज़ल और तंज़ियात व मज़ाहक़ात, गज़ल बहा न करो और मेरे ख्वाब रेज़ा रेज़ा। तो देखिए आप बात करेंगे गज़ल की सरगुज़िश्त और गज़ल की तालीम, ये नसरी किताबें किनकी है? अख्तर अंसारी की। और दूसरी बात ये कि जदीद गज़ल और तंज़ियात व मज़ाहक़ात, ये दोनों किताब तनकीद की किताबें किनकी? रशीद अहमद सिद्दीकी। ये तीसरे में देखेंगे गज़ल बहा न करो और मेरे ख्वाब रेज़ा रेज़ा, ये है कि इसके अहमद फ़िराज़ का गज़ल ये शेरी मजमुआ है। और गज़ल और मशअल जहाँ, ये दोनों जो है ये किनका है? तो मजरू सुल्तानपुरी का। गज़ल के नाम से पूछ ले कि गज़ल क्या है, तो शेरी मजमुआ किनका? मजरू सुल्तानपुरी का। सवाल नंबर 26 को देखेंगे, मजरू को कौन सा अवार्ड इनमें से मिला? इकबाल एजाज़, दादा साहब फाल्के अवार्ड, ज्ञानपीठ अवार्ड, पद्म भूषण अवार्ड, भारत रत्न अवार्ड और ज्ञानपीठ, इनमें से कोई नहीं। तो ज्ञानपीठ तो हो नहीं सकता क्योंकि ज्ञानपीठ 4 ही लोगों को मिला हुआ है। तो बच्चा इकबाल एजाज़ और दादा साहब फाल्के अवार्ड, ये दोनों अवार्ड किनको मिला था? तो मजरू सुल्तानपुरी को, क्योंकि ये फ़िल्म से ताल्लुक़ रखते थे और दादा साहब फाल्के अवार्ड जो है फ़िल्मी दुनिया के लोगों को दिया जाता है। तो फ़िल्मी गीत बहुत सारे लिखे हैं, तो इसलिए फ़िल्मी दुनिया से ताल्लुक़ की वजह से दादा साहब फाल्के का अवार्ड मिला हुआ है। सवाल नंबर 27 को देखेंगे, मजरू की पैदाइश 1920 को NCERT के मुताबिक, और बाद जगह 1919 भी दिखाया जाता है। तो बहरहाल 1920 को याद कर रखेंगे। उनकी वफ़ात कब और कहाँ हुई? तो 1920 में आप देखेंगे सैयद मोहम्मद हसनैन की पैदाइश भी 1920 को हुई थी। दिल्ली 2000, सुल्तानपुर 2002, मुंबई 2000, लखनऊ 2000। तो मुंबई में 2000 में इनका इंतकाल हो गया था। कब? लखनऊ में 2000 में, मुंबई में 2000 इनका इंतकाल हुआ। किनका? मजरू सुल्तानपुरी का। सवाल नंबर आपका हो जाएगा ये 28वां, मजरू का शुमार उर्दू के किस तहरीक में शुमार किया जाता है? जदीदियत, मावाजदी, हल्का अरबाब ज़ौक़ या तरक्की पसंद? तरक्की पसंद के बहुत बड़े तरक्की पसंद के नुमाइंदा शुरा में इनका शुमार होता है। तो ये रहा आज का सवाल। वीडियो अगर पसंद आए तो लाइक ज़रूर कर दें, सब्सक्राइब नहीं किया तो सब्सक्राइब करना, दोस्तों में शेयर करना ना भूलें। देखते रहें, बने रहें। इंशाअल्लाह कल का लास्ट वीडियो होगा जिसमें आपका नवाए उर्दू 9th क्लास को मुकम्मल कर लिया जाएगा। उसके बाद फिर हम लोग 10वीं किताब पर चलेंगे।